के सोची है फिर इब? के सोचूं, चिंता ए ना मुकती मेरी तो। इब के हो गया? काम तो छोड़ के बैठ गए तम, इसतै बड़ी चिंता के होवै थी और? तो या ए तो चिंता खाए जा है, इब इतणै दूसरा काम ना मिलेगा, इतणै चिंता रहवेगी। वा बात तो मन्नै भी बेरा है, लेकिन कर के सकै है? मैं कहूँ हूँ थारे तै कि मैं कर लूंगी किसे के घर में झाड़ू पोछा, मेरे तै तम जाण कोनी। तेरा दिमाग खराब सै के? अरे म्हारे घर की लुगाई दूसरे के घर में झाड़ू पोछा मारती हांडेगी? ना ना, हमने तेरी कमाई की जरूरत ना है, चाहे मन्नै किमे भी करणा पड़ो, थारा पेट भरण लाग रहा हूँ ना, फालतू की सोचण की जरूरत नहीं है। तो वा बात तो मन्नै बेरा है कि तम घर का गुजारा तो कर ही रहे हो, क्यूकर ना क्यूकर, लेकिन दुखी भी तो हो रहे हो ना। जे काल नै थारे ही किमे हो गया तो मैं किसकै जाकर लागूंगी? काम करते हाणा माणस मरया ना करता, our new होणा होगा तो घरां बैठे नै हो जाएगा। बात काम की कोनी, बात थारी टेंशन की है। अगर तम इतनी टेंशन लोगे ना तो यो शरीर बिल्कुल भीत में लाग जाएगा। हाँ तो मन्नै भी बेरा है भाई, टेंशन करे तो कमजोरी आवै है, पर मेरे के हाथ बात सै, चिंता किसे के बस की थोड़ी ना है, वा तो होणी हो है। वा बात तो थारी ठीक है, लेकिन एक चिंता और सै। इब के आ गया? देख, कोई सी खबर ना सुणाइए जिसतै मेरा माथा और पाट जा। तो मेरे हाथ में है? वा थारी बुआ आण नै कह है। वा के करेगी आके? हैं? अरे आड़ै म्हारा हुआ साके हो रहे सारी चीजां नै, आड़ै आके बैठ जाएगी, लत्ता कपड़ा के ना चाहिएगा जानती है ना? हैं? अर उसका तो इसा है, एक बार आगी ना, वा तो 10 दिन तक जाण का नाम ए कोन लेवै। तो मैं के करूँ इसमें? अपणे बाप नै समझा ना, तेरा बाप नाटेगा उसनै कि आड़ै के जरूरत सै आणे की। बाप नै अपणे आप ना दिखती के? बता, आ जाएगी वा तो झोला ठाकै, हाँ बेटा, संजय बेटा सा बणा, संजय बेटा न्यू ल्या, संजय बेटा न्यू ल्या, ल्या ल्या रहेगी। पर के करूँ मैं? नाट जा फोन फान करके। मैं किसे नै कोनी नाटूं, जे नाटना हो ना खुद नाटियो। Our new कह दे न्यू, बुआ हम बाहर जां थोड़े दिन खातर, तू डट के आ जाइए थोड़ी ही। मैं करूँगा बात, तू मत कहिए, बाबू तै भी बात करूँगा इस बारे में। कोए बात हो यार, आड़ै आप सांस लेणा मुश्किल अर चटनी के लिए रोटी खाणी मुश्किल हो रही है। तो या बात अपणे बाप तै बता ना, मेरे पै क्यां तै चिखण लाग रहा है तू? अरे तो लुगाई है मेरी, मैं तो अपणे भीतर की बात तेरे तै बता सकूं हूँ। बाबू तै तो मैं सजेशन ए दे सकूं, मानेगा जब उसकी मर्जी अर ना मानेगा जब उसकी मर्जी। तो या लुगाई भी इस मामले में कुछ कोनी कर सकै। इस मामले में तो तम कर सको हो या बाबू कर सकै है, या फिर उसनै फोन करके नाट दो। न्यू कहो भाई अपणे घर नै रह, इब तो आके गई थी, 2 महीने उसनै आई हुई नै नहीं होए। तीसरे दिन का काम हो रहा है, तीसरे दिन का। कोए बात हो यार, ब्याह दी जा दी, बूढ़ी हो रही है, इसनै खुद भी शर्माणा चाहिए। असल में ना, तन्नै उसकी पहलड़ी बार घणी मौज करी थी, दो सूट फालतू दिए थे अर 1100 रुपये मन्नै दिए थे, जब आवै पीसे चक्कर में। तो मन्नै तो न्यू दे दिए, मन्नै कहा छोरी चली है, अपणे नणद सै कोनी, लेके चली जागी। मन्नै के बेरा उसनै बार बार का चस्का पड़ जागा आण का। हर बार न्यू ए करै तू, हर बार वो किमे न किमे फालतू देवै है। तन्नै तो मेरी कमी दिखै है, राशन पाणी लेके मेरे ऊपर चढ़ जागा। तन्नै घर में और कोई तो दिखता कोनी, जाके उसतै छोटले भाई तै बात कर ले अपणे। के बात करूं उसतै? वो के करेगा? उसका तो काम लाग रहा है। तो काम लाग रहा है तो उसका अपणे खर्चे कोन्या के? हैं? ठीक सै, मेरा तो दिमाग बणी बणी का सब कोई साथी होया करै, ना बिगड़ी का यार। न्यू बता, दूध है के घरां? हाँ, पी ले बरोल ले। अरे चा की घूंट बणा दे, माड़ी या भड़क कम हो जाता है, पर बरोल ले। तेरी भड़क कम ना हो या, इस गुस्से नै थोड़ा नीचे धर लिया कर। जा, जाके कर ले अपणा काम, चा की घूंट प्याती हो प्या दे, ना टाल मार। जाण ए लाग रही हूँ मैं तो, मेरे पे ही जोर चाल रहा है तेरे। तो और किस पे चालेगा? मजा आया ना फिल्म देखदे? हाँ, मूवी अच्छी थी ना? एक नंबर की। अरे मन्नै बेरा है, जब भी तो मैं तन्नै लेके गया, मन्नै कहा, चल तन्नै फिल्म दिखा के लाऊंगा। बढ़िया है। इब कद लागेगी मूवी? इब लागेगी, फिर चल पड़ेंगे। अपणे तो अपडेट आ जा है। क्या हो गया यार, इन फोनां नै टेक दिया कर। देख, सारी हाण इसमें बड़ी रह तू, घरां भी मेरे तै बात नहीं करदी, तन्नै बेरा। ओके। हाँ बाबू। किधर गए बेटा? कित ना बाबू, भैणी दे गए थे एक बार। हाँ, चलो ठीक है, कोई बात नहीं। मैं न्यू कहूँ था, वो तेरी बुआ आण की कह थी। हैं? बुआ बाबू इब तो गई है, बुआ आण की कह थी, बुआ भी सारी हाण खड़ी रहे है। कोई बात नहीं बेटा, छोरी छापरी आए जा करे, हारसा होया करे पीर का। तो बाबू एक आधी बार का अच्छा लाग्या करे, रोज की रोज अच्छा ना लागता। ए बेटा, इसी किमे बात कोनी, रोज की रोज कड़ै आवै है, उन्नै साल भर हो गया आए बेचारी नै। साल भर कित हो गया बाबू, साल भर हो गया भला, महीने दो भी ना होए होंगे, मुश्किल तै मुश्किल है। तन्नै कोनी बेरा बेटा, बालक सै, थारा इतना ध्यान कड़ै रहवै है। अच्छा, मन्नै बता के पीसे चाहिए थे, पीसे दे। पीसे बाबू, मेरे कौन सा मिल सीटी मारे हैं, मैं तो वो तनख्वाह आई थी, मन्नै शॉपिंग करवा ल्या री, हम फिल्म देखण जा रहे थे, हो गया ना मेरा उनका तो। पीसे पैसे कोन्या। अब बेटा, खर्चा देख के करे, न्यू भी तो सोचना चाहिए, घर में जरूरत पड़ जाए माणस नै। तो जरूरत पड़ जाए तो अपना काम करो ने। के म्हारे एसी में रह सारी चीज। तो काम ये बालक करण तो कोनी भाई, नाट ज्या है, बोल्या बाबू तो किमे काम ना करे। तो फिर काम करां बाबू, शर्म नहीं आओगी हमने? अब थारा बाबू दिहाड़ी करदा हांडे है। तो बेटा अपने घरां रह, अगर तन्ने के खांसी के जुकाम होवे है, तन्ने टेम पर सारा सौदा मिलने लाग रहा है। तो मैंने खर्चा चाहिए भी क्या ने? घर का सारा सामान आप लाण लाग रहे, बाहर का सारा खर्चा ठाण लाग रहे। जै इसा किमे बात हो ना, तो बाबू घर में ही कर लिया कर, आगी समझ में? गाल में खड़्या होके न्यू म्हारा तमाशा ना बनाया कर। इब हम तो थे आड़े, चल तेरी बात मान ली, ओट ली तेरी, और कोई बाहर लिकड़दा बड़दा देखे हो तो आड़े के सोचे हो, के सुणे हो? तो बेटा बालकां हो, माँ बाप पीसे मांग्या करे, कोई दूसरा थोड़ा है। तो फिर बता तो दी, पीसे मांग्या करे, सारी हाण का काम हो रहा है। न्यू नहीं बोल्या बेटा, ठीक है। तो तन्ने बेरा है, तू न्यू बोल्या है ना, तो कितने ठेस पहुंचे है। ठेस ठास, अपनी ठेस ना बाबू संभाल कर राख्या कर। जो मन्ने करणा है, मन्ने बेरा है, मेरे घर का खर्चा मैं अपने ढंग तै चला लूंगा। ठीक सै भाई। पीसे दे तो सारी हाण ले है, ब्याह है। न्यू राजी हो गया था अक दो बेटे हैं, आप कमाओगे, मैं बैठा खाऊंगा। के बेरा था अक न्यू झटकारे मिलेंगे। एक मिनट में कह दिया, बाबू तन्ने के जरूरत है? के जरूरत कोनी पड़े रै, को छोरी रै, को छापरी रै, के बेरा कोण मिल जाए, 10 रुपया हाथ पर धरने कोनी चाहिए। किसने कह पवन, वो तो गया भीतर। बहू की शॉपिंग, बाबू ने तमाखू भी कोनी। कर ली क्या शॉपिंग? हाँ, कर आई शॉपिंग तो। बेबे, थोड़ा बहुत इस घर के कानी भी देख लो। कितने खर्चे बैठे हैं इस घर के। के देखूं इस घर कानी? भाई साहब की नौकरी छूट गई तो मतलब मेरे आदमी की भी छूट गई? तो तेरे आदमी की नहीं छूटी, कम से कम नू तो देख लो कि घर में खर्चे बतेरे हैं, बाबू 24 घंटे बीमार रहे है, ऊपर तै बाबू आण की कह है, उसके भी 2-4 रुपए जोड़ने पड़ेंगे। हमने किसी का ठेका कोनी ले रखा, घर चलाण लाग रहे ना, बहुत बड़ी बात है वा। के चला दिया बेबे घर में? 10 दिन हो गए, चून सपड़ा पड़ा है। कदे तो चावल बना दूं, कदे लोगां का तो आटा मांग लाऊं, कद तक नू गुजारा होगा? तो फिर सही है ने, नू भी म्हारा नाम ना होता कि हम किमे करां हां। इब तमने बेरा पाट जाएगा कि हम के करा करते और के नहीं। प्रीति, ज्यादा ना बोले। इब भी होए होगे, कितने दिन होए इसने नौकरी लाग गए? कम से कम महीना, 2 महीना, 3 महीना ज्यादा ज्यादा। इब तक खर्चा किसने उठाया? तेरे जेठ ने। आटे दाल का कुछ भी नहीं बेरा था उसने। फिर शान करे है, इब चला लो घर, पहले चलाया करते तो। पहले हराम की बैठ बैठ का खाई जद कोनी दिखा था तमने। अच्छा हराम की, और जब हम खुआण लाग रहे हां, वो भी हराम का होगा। के खुआ दिया तमने? एक एक चीज का तरसाण लाग रहे हो तम। हमने ना बेरा, और ना ये मेरे गेल बात करा कर तू, आगी समझ? ढंग की बात करे तो कर लिया कर। मैं तो तेरे मुंह भी लग कर राजी कोनी, और तो चलती बन ले और घर का काम कर ले जो सा पड़ा है। नौकर कोनी लाग रही किसे की, काम करेगी तू। बैठी बैठी हूँ, खाने को दे दो, जब तो या महारानी बन जाएगी अपने आप में। इब दूंगी तन्ने पलोथने सेक के। काम कर ले। हाँ रे भाई, इब क्या हाल है तेरा? किसा हाल होता है बेबे? दिखदा ए कोनी तन्ने मैं भाई। न्यू कोनी बेरा ने, सांस तो किस तरह लूं हूँ। तो भाई, बढ़िया डॉक्टर के दिखा ने। कह छोरा ने। बावली छोरी। डॉक्टर के जांगा, पीसे मांगेगा। चवन्नी गोज में कोनी। तमाखू खातर पीसे मांग लूं, चोटी और पटके भरण भाज। या कौन सी बात है? बता, पाल दिए, परोस दिए, हैं? कोई कोनी मानदा इनने, न्यू कह सारी दुनिया करे, तन्ने के न्यारा कर दिया। तम कह्या करदी, अक भाई मेरी भाभी मर गई, दूसरा ब्याह करवा ले। मैं कहा दो बालक सै, इन पर दिन काट लूंगा मैं तो। भाई, तन्ने तो अच्छी ए सोची थी, न्यू तो सोची कोनी इन बालकां के बारे में। घर ने उजाड़ण आई है या बसाण आई है तू? बेटी, नू क्यां तै बोलण लाग रही है? राम रमी नहीं, पाणी नहीं, अपने सुणाण लाग गी तू तो। राम रमी उन तै करी जा है जो साल 2 साल में बड़े हैं आण के। तेरा तीसरे दिन का काम हो रहा है, ठावै झोली उरै आ जा है। बाबा जी का खाला समझ रखा है के? बेटी, मैं तो भाई का हाल चाल पूछण आई थी। किते ना मरदा, जिंदा है यो, फोन पे पूछ सके है ये बात। ठीक है बेबे, बहू गलत कोनी कहंदी, इस राम तै कोनी मरूं मैं, और दूसरा राम आवै कोनी। ठीक है यार। इसे इसे बोल ना मारा कर, बूढ़ा थमने भी होणा है। ना ना, ये कड़ै बूढ़े, तो अमर फल खा के रे बोली। दो रोटी सुकून की मिल रही है तन्ने, सुहाण कोनी हो रही के? ठीक है। तेरे इन लक्षणां के बदले तन्ने रोटी का टुकड़ा नहीं मिलता है, क्यों? सबके आगे बुराई करता हांडै है तू। देख ले, जब बुढ़ा हो जा ना आदमी, तो उसकी रोटी खाणी उसके हाथ में होया करे। इब तो आप न्यू कहती दो रोटी मिल रही है, इब न्यू कह ठीक सै तन्ने रोटी कोनी मिलती। इन न्यू कोनी बेरा ना हम के कहां के नहीं। ठीक सै बेटा, सुथरे बोल है जमा। बेटी, तेरी उम्र बाप लंबी करे। बराबर है। कड़ै तो बाप बराबर है, मन्ने तो पां की जूती माने है। हमने कोनी है तेरी जरूरत, अपना झोला झंडी ठा के इसकी गेला चलता बन। बेटी, बस करे, कितना सुनाओगी? न्यू तो देख ले, बीमार हो रहा है यो। जद तो खून फूकै है, कदे तो इसके बीमारी में पीसा चाहिए इसने, कदे काय में चाहिए, इसे पलोथने खाणे नै चाहिए, आड़े फ्री के आ रहे हैं के? ले, कर ले बात, इब रोटियां के बुलाणे दे ही है, अक आड़े फ्री के रोट आवैं सैं, इन्नू कोनी बेरा ना, अक यो घर किसका है, किस में रही है, फिर क्यां नै बात बढ़ाणी है मन्नै, ठीक एहसान जता रहा के? हैं? ए बहू। नहीं, इसके आंदे ही दो बोल ज्यादा निकल गए क्या तेरे? ए बहू। अरे मेरी बात सुन ले, 2 दिन वास्ते आई है ना, रोटी खा के अपनी चलती बन ले। अरे 2 दिन वास्ते कोई वो होटल कोनी खुल रहा। अब बेटा, तेरे भाई भाभी न्यू बोल्या तेरे गेल। रुक जा भाई, इब औलाद कोनी होई है इनकी, जब हो जाएगी ना, जब उनका करेगी, जब बेरा पाटेगा, और वे बड्डे होकर नुए जवाब देंगे थमने, जब आँख खुलेगी थारी। ठीक है। लक्षण नहीं करने के हम, हम तो 100 गुणा ठीक रखेंगे अपने बालकां के। लक्षण नै बेटा रात नै उठ के खावां हम। हर कोई नू सोचे है, म्हारा बालक सही हो, बढ़िया संस्कार हो इसमें, पर के बेरा पाटे है टाइम का। संस्कारां ही तो भरी पड़ी है दोनों। वा दूसरी कोनी आई है, उसके बोल सुन लिए, इस तो बाद सवा। ना रे, एक नै देख के बेरा पाट गया। बेबे, मैं तो तन्नै एक ए बात कहूँ, अपना घर भला है। क्या है तेरा भाई का लोभ करै, मर लिया तेरा भाई। क्यां तै बोलै भाई नू? एक ए तो है तू। जीणा है मेरा यो। न्यू जिया करै के भाई? यो कोई जीण में जीणा थोड़ी है। बालकां का मुंह कान देखण लाग रहे हम, हैं? अरे करिए। अपना चली जाइए बस, और कुछ कोनी। न्यू नै मेरा जी बळेगा, न्यू नै तेरा जी बळेगा। मेरा तो रोज का काम, आदत पड़ रही है मन्नै बोली। और तेरे तो सब क्या ही मौज है, अपना सुथरा रहो। हाँ, तो तू मेरे गैल चालना है? हाँ, या काले सोरे में सड़वा दे बुढ़ापा में, अक तेरे गैल हो लूं, लोग के कहेंगे? हैं? लोगां के छोड़, लोग हमने खाण नै थोड़ी दे के जा हैं। आए बहू, के बनाया है? पनीर की सब्जी बनाई है, पूरी बनाई है अर खीर बना रखी है। अर तू कहो तो हलवा बना दूं? बेटी, नू क्यां तै बोलण लाग रही है? बस नू ए पूछा मन्नै तो भी के बनाया है। तो मन्नै भी नू ए बताई है, मन्नै कौन सी रामायण गाई तेरे आगे? बेटी, ये रामायण ही गा दी तन्नै, मैं इन चीजां की भूखी थोड़ी हूँ। भूखी है, जब तू आ रही है ना तो अपने घरां रह। बेटी, इसी कोई बात कोनी, वा बहू तो नू बोले है, मान लिया संजय की नौकरी छूट रही है, पर तू नू तो ना बोले। अच्छा, उसकी नौकरी छूट रही है, उरे नै कोन दिखे, सारा घर चलाण लाग रहे, ऊपर तै पड़े हैं रपिये। बेटा, थम ही चलाओगे घर तो, मेरा भाई तो बूढ़ा हो लिया, उसतै काम बणै कोनी, बीमार हूँ है बेचारा, थमने है ना उसतै करके देना चाहिए। हाँ, हाँ, सबके टेंडर हमने ले राखे हैं कि उसका भी खर्चा हमने पुगाणा है, उसका भी खर्चा, उनकी दवाइयाँ का, घर खर्चा, बाहर का खर्चा, के बात, सारा हमारे नाम हो रहा है। तो थम आपस में बोल बतला के ना अपना कर ल्यो काम, के बात होगी? तो वो अपना कर लेंगे, वो अपना कर लेंगे, बात खत्म। ये कौन सी बात है? यही बात है बुआ। अर तन्नै एक बात कहूँ बुआ, तू आया मत कर उरे, तू आऊं जब भी कलेश हो म्हारे घरां। बेटी, मैं तो आण की टाल कर दूंगी, पर मेरा भाई नै ढंग तै राख ल्यो। मतलब तू के कहना चाहवे है, हम तेरे भाई नै ढंग तै ना राखते? एक काम कर, तेरे भाई नै तो तेरे गैल ले जा। बेटी, गैल तो ले जाऊं, पर मेरा भाई मानने कोनी इस बात नै। वो खुददार है बहुत, बेइज्जती माने इस बात में। ओहो, उन्हें बेइज्जती का बेरा है के? वे आदमी तो कहते अच्छे भी लागे जिनकी इज्जत हो, इनकी के इज्जत है? सारे गांव में तो बेइज्जती हो रही है इनकी। गांव में बहुत इज्जत है मेरे भाई की, और आज तक ऊंची आवाज में कोई उसतै बोल्या कोनी। वो तो भगवान ने टेम तै पहला मेरी भाभी तै ठा लिया ना, इस आदमी की बहुत कदर करा करती वा। इसके सामने कदे नहीं बोले कोई भी। तो इब तू बोलण लाग रही, बस इब कितनी रामायण सुनाओगी? बेटी, रोटी घाल दे, भाई भी खा लेगा और मैं भी खा लूंगी, उसने दवाई दे दूंगी मैं। अपने बस की कोन रोटी बनानी, खानी है तो बनाओ, नहीं अपना उरे तै जाओ। नौकर कोन लाग रही उरे किसे की मैं। इन्हें तो कती भी डर कोनी भगवान का। भगवान देखण लाग रहा है, जिसा करे है ना, उसा भरेंगे। हाँ जी सर। हाँ, हाँ, हाँ सर, आप दिक्कत ना लो, मेरे जिम्मेवारी है वा। हाँ तो मैं रहा साहब, मैं के काम आऊँगा, न्यू बताओ। कुह्वाण का तो मौका ही ना दूँ मैं आपने। ना, ना, वो तो बहुत पागल है। ना साहब, कोई दिक्कत नहीं है म्हारे यार। ठीक है साहब जी, ठीक है। ड्यूटी ठीक चल रही भाई? ड्यूटी तो ठीक चल रही है यार संजय। एक तो बोल्या ना कर, मैं फोन पर लाग रहा हूँ ना, तन्ने बेरा कितना भुंडा रास्ता छिड़ रहा था। अरे मैं तो एक मेरे ऊपर कंपनी का बॉस मुंह धोए रहे हैं। अरे फोन मेरे तै जरूरी हो गया के तेरा? एक आधी हो जाए। गलत बात है, न्यू देख लिया कर, मैं तेरा बड्डा भाई हूँ और न्यू तो तन्ने बेइज्जती नहीं करनी चाहिए। न्यू कह रहे हैं, आज की नौकरी ना आज का घर, जी जोरी करनी पड़े भाई। ठीक सै भाई, कर ले। जै मैं नौकरी लाग रहा होता तो मन्ने तेरी सुननी ए ना पड़े। नौकरी लाग तो रहा था, वो छोड़ दी आपे। मजबूरी सै भाई, अर मजबूरी न्यू नहीं बेरा किसने बाप कुहा दे। यार बस, ये भी इमोशनल होने की जरूरत ना इतनी। के बात है, न्यू बता। पीसे चाहिए हैं के मन्ने, 20 एक हजार रुपये। पीसे यार, बावली बात क्यों करे रो? मैं अगू के पीसे, तू साले वो रुपये दे दे, रुपये दे दे, पेड़ थोड़ी ला रहे हो के तोड़ दिया, ले पकड़ो। अरे तेरा काम ठीक चल रहा है। अरे भाई मन्ने जरूरत सै, भाई भाई का तो किसने बांट्या रे, मैं तो बहुत आस लेके आया हूँ। के समस्या होगी, न्यू तो बता के यार चाहिए है, तन्ने के भात भरना है? वो भात भी भरना ही है। अरे भाई काम तो सारे करने हैं, और जिम्मेवारी सारी मेरे ऊपर है, तेरे ते तो कोई जिम्मेवारी दे नहीं राखी। और उधारे मांगू हूँ भाई, कुआ काम लगेगा किते तो तेरे पकड़ा दूंगा। तो फिर दे दूंगा मेरे भाई, 20,000 रुपये तेरे तै बढ़ के थोड़ी हैं। पर के बिजली पड़गी, न्यू तो बता दे काका। भाई देने हैं दो तीन के, एक तो रोहित है मेरा ढब्बी, 6,300 रुपये तो उसके देने हैं। एक धनाने का है, 2,000 रुपये उसके देने हैं। एक भाई पवन सिंह है, 2,000 रुपये उसके हैं। तो इनके कईयां के रुपये हैं भाई। अरे जुआ खेला करता के? 2,000, 3,000, 6,300 पूरे फैला रहा है तू भी। भाई हाथ उधारे लिए थे। ले, बात सा खसम है भाई। वो ये टोक माड़ी हुआ है संजय, न्यू कहा करे। भाई टोक के मारे हुई है, मानते कोनी ना, हाथ भी जोड़ ले, लठ दे रहे हैं कोड्डे, वो फोन खुड़का के पीसे, ना न्यू करेंगे, ना न्यू करेंगे यार, बेइज्जती करें भाई। मेरे पे सहन नहीं होती, मैं तो यार घणा स्वाभिमानी आदमी था, बखत की इसी तिसी हो रही है, और इन तै पैंडा छूट जाएगा, इस मारे तेरे धोरै उम्मीद करके आया हूँ भाई, 20 एक हजार रुपये दे दे, मेरी ऑटो समझ उतर जाएगी। और भाई ना, भोंक ले तू, हाँ, और बता दे, रो। अरे मैं भोंकता कोनी, मैं तन्ने भीतर के जज्बात बताऊं भाई। हजार हजार, 1500-1500 रुपया बाबा लत्ते तरवा रहा तू। अरे भले आदमी, तन्ने शर्म आनी चाहिए इस बात। भाई, मोटी रकम हो ना किसी की, वो इतना ना सेध्या करता, जितनी ये 6-6 हजार रुपये, 3-3 हजार रुपये वाले, 2-2 हजार रुपये वाले सेधे हैं। घर का काम ठीक चल रहा होगा ने? घर का काम तो क्या चल रहा है, बाबू की पेंशन आवे है। तो आगे पाछे पेंशन दिखे है भाई, सारे चिपटे रहो। वो बाबू भी मन्ने कहता, न्यू कहता, मन्ने 20,000 रुपये चाहिए हैं। तो दे दिए तन्ने, जिसे मेरे चेक काट दिए, इसे बाबू के काटे होंगे। बाबू ने क्या जरूरत पड़गी, न्यू बता। तन्ने देने हैं। मैं तो दे दूंगा। कद दे देगा यार? ये आज चाहिए मन्ने शाम तक। तड़के ले लिए, तड़के आऊंगा ना मैं जब। तड़के भी आऊंगा, तेरा देखूंगा। ले भाई, बड्डा है, देने इसने मेरे तै चाहिए, यो मेरे गल में घल जा है। इनके काट दो चेक। ये लगाई थी रपी, गोली मार। स्याणा, इतनी खुबात ना करया कर। एक तो इन टांगां में बेरा नी के बड़ गया मेरा, इब्बे तो इतना दर्द रहण लाग गया। कोई बात ना, मेरा फर्ज बना है पति होने के नाते अक तेरी सेवा पानी करूं। और पति का और पत्नी का तो रिश्ता ऐसा होया करे, अक वे एक दूसरे की हारी बीमारी में, दुख सुख में, टोटे नफे में एक दूसरे के साथ कंधे तै कंधा मिला के खड़े रहें, हैं? या बात तो थारी ठीक है, लेकिन मैं तमने एक बात कहूँ थी। मेरे भाई का फोन आया था और उसने थारे वास्ते काम देख्या है। अच्छा, कित? मन्ने नहीं बेरा कित देख्या है, वा तो तुम उससे तो बात कर लियो। हाँ, मैं बात कर लूंगा विक्की ते। हाँ, रुपये की तो वो न्यू बतावै था कि 15-20 हजार रुपये मिल जाएंगे स्टार्टिंग में, आगे आगे फिर वे बढ़ा देंगे। 15-20 हजार? और 15-20 हजार सै तो थोड़े, पर चलो कोई बात नहीं, ठाली बैठे तो ये भी ठीक सै, के मैं तो आवांगे घर, हाँ, कर लेंगे हम। वही तो, अरे वो न्यू कह रहा था 2-3 महीने के बाद पीसे बढ़ा देंगे। अच्छा। हाँ। ले फिर ठीक सै, पीसे बढ़ा देंगे तो फिर हमने और क्या चाहिए, हैं? अरे तनख्वाह अच्छी मिल जाओ, काम बढ़िया मिल जाओ, घणा ऐसा ना हो टूटने वाला काम, वो तो फिर गलत हो जाएगा। या बात तो है ही, एक एक चीज तै तरस रही हूँ मैं घर में, कुछ भी ना है मेरे पे, मेकअप भी सारा खत्म होया पड़ा है। बस थोड़े ही दिन और, थोड़े ही दिन और अपने हाथ बोच ले, फिर ना सब कुछ ठीक हो जाएगा। अरे मन्ने के अच्छा लागे है, अरे मेरे तू एक के तो लुगाई है के कई है। अरे यार तू भी सुहागण होके भी विधवा की जिंदगी जीवे यार, कालजा तो मेरा भी बळे है, पर के करूँ स्याणी, मजबूर हूँ। अर मजबूरी गधे ने भी बाप बनवा दिया करे। न्यू नी बेरा के करना। दिमाग खराब कर रखा। 24 घंटे कदे तो ये दवाई मांगे है, कदे किम्मे, कदे किम्मे। अर फिर जे इसकी बाहण आ जा, तो फिर उसके आगे बुराई करण बैठा यो तो सै पक्का अपनी बेबे का भाई। न्यून की बात न्यून, न्यून की बात न्यून। आड़े की बात अपनी बेबे तै यो सारी बतावै, अर इसकी बेबे इस तै बतावै है। हैं? दुश्मन बन गया हम। कर भी के सके है इसका, म्हारे पल्ले बंध रहा है यो, अर हमने इसका सब किम्मे करना पड़े है, फिर भी इल्जाम म्हारे ऊपर ही लागे आके। सारी हाण पाछे ना लाग्या करते एक बात के, जोण जिसा है सब नै बेरा है, पर अपने मुंह तै कहे क्यों अपना मुंह भी भूंडा करें। ठीक सै तो। हाँ, बाकी इनकी करणी इनके आगे, म्हारी करणी म्हारे आगे। चाय बना लाओ, जाओ, मेरे तो पैरां में दर्द हो रहा है। मैं बना के लाऊं चा? हाँ, मैं लाऊं बना के चा, न्यू तो कहूँ मैं, ये ले, अदरक थोड़ा तेज कर दूं के? कर दियो। हाँ, ढंग की सी बना लाइयो कदे। ना, बढ़िया लाऊंगा कति, तेरा मूड ठीक हो जाएगा, चिंता ना करे। हाँ। अर तबीयत ज्यादा खराब तो एक गोली गाली भी लाऊं क्या की? ना, ना, मेरे तो न्यू आराम लाग जाएगा। पाँव और बोच दूं थोड़े? अरे बस चाय ला दो, थम जाएगा आराम तै। अच्छा। बेचैन सी सांसें मेरी, भाई, ए बहू। चल निकल, निकल, निकल। बेटी, यो के करण लाग रही है? सही करण लाग रहे हाँ, के गलत करा इसमें? मैं तो बेली लेके आई थी। बेली लेके आई थी? तेरे बाप का घर है यू? मेरा बाप का घर है, मेरा बाप तो रहा कोनी, भाई तो है ना। तेरा भाई भी मर लिया, ठीक? उरा आण की जरूरत कोनी, फालतू नोट कोनी है, आड़े पेड्डे पे कोनी लाग रहे जो तोड़ तोड़ कर तेरा भरे जागे हम। इसमें तो हराम का दिखे है ना, जब भी आ जा मुंह उठा के ने, बेशरम किते की, शर्म ना आंदी के तने? बेटी, हाथ जोड़ूं, इतना भूंडा ना बोलो, मन्ने किम्मे ना चाहिए, मेरी बेली धरवा लो। ना तो हमने तेरी जरूरत और ना तेरी बेली की। उरे तै चलती बण ले, नी धक्के मारने और भी जाणे है। इब तो घर में तै काढ़ी है, इब गाल में तै काढ़ के आऊंगी तने। अर आगे ध्यान राखिए, इस घर में कदे पैर भी मत टेक दिए। आगी ना समझ? एक बारी भाई तै मिलण दो मन्ने, हाथ जोड़ूं। बाबू, ओ बाबू, सुणाई नहीं देंदा के तने? बाबू, मर गया के? उरे ना आया जांदा तेरे पे। इस तै मिल ले, या तड़पे है तेरे तै मिलण वास्ते। के मेरा बाबू भी कित मर गया? आया है कोनी। एक बार की आवाज सुणाई कोनी देंदी के तने? भाई, भात न्योतण आई थी मैं तो, घर तै बाहर धक्के मार के काढ़ दी इनने। अगर तेरा ब्योंत है तो बाड़ ले इसने घर में और राख ले या बेली, और जे म्हारे तै ऊपर होके जागा तो फिर इस घर में तेरे लिए भी जगह कोनी। मंजू, हे तू बोल क्यूकर गई? माँ के कहा करदी, अक बेटी रूखी सूखी खाइए, फिर बिना बुलाए ना आइए। बिना बुलाए आया करे ना, उसकी कदर कोनी होया करे है। बाबू, याड़े गाल में के मसूरी कर रहे हो? हाँ बेटा, मसूरी करण ला रहे हाँ, तू भी देख ले। इन बहुआं तै किमे कहण की हिम्मत सै कोनी थारी। तो भाई, कित जाऊं? चाचे ताऊ भी कोनी। मेरे परिवार में तो एक तू ए बच रहा है, तेरे धोरे ना होंगी तो कित जाऊंगी भाई? मंजू, आज तै आगे न्यू सोच लिए, एक तेरा एक भाई था, वो भी मर गया। ना भाई, के बोलण लाग रहा है? सही बोलण लाग रहा है, उसके तो समझ में आगी, लेकिन तेरे समझ में ना आई है। के करवा के मानेगी? अरे यार, डोंडरे मत करके दिखाओ बुआ, आगी समझ में? खड़ी होकर लाग गया सुबह भूं, भूं, भूं। अगर अपनी इज्जत करवानी थी ना, तो पहले सोचदी, साल दो साल में आके बड़ती, न्यू कोनी कि तीसरे दिन झोला झंडी ठाई और चल लिए भाई के घर ने। इब चल अड़। माँ। अरे सुना के? चल अंदर। चल बाबू अंदर ने। भाभी, बंद करे इनको आड़ा ने। भाई, मन्ने माफ करिए, गलती होगी मेरे ते। मैं इतनी आस करके आई थी तेरे धोरे, इब देखण के लाग रहा बाबू, भीतरां नै हो ले। अर जै घणा हेज पाट कै आवै है, तो उसकी गेल हो ले। चाल अंदर नै। और चली जा तू भी आराम तै। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। मन्नै जो जो देखे सुपने, मन्नै जो जो देखे सुपने, सब माटी में रलगे। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे। बाबू, के बात सै? ना, ठीक हूँ भाई। मन्नै लगता तो कोनी, बुखार हो, दवाई ले ले। काम धरी है खामखा ई, शीशी बेरा ना जाएंगी, ल्या के धर राखी। ना, सरकारी मेडिकल में चल्या जा गाम में। हाँ बेटा, यह बात तो ठीक है, सरकारी मेडिकल में दवाई फ्री मिल जाए है ना, चला जाऊंगा। आराम होण की बात है बाबू, फ्री का इसमें कितना वो क्या, अगर लागणी हो, राख की चोटी लाग जा, ना लागणी हो, तेरा ऑपरेशन कराऊं तेरा, क्या बुखार रहता है बाबू? बस वो काम ठीक कर दिया तन्नै। ये म्हारा न्यू होई है कि जै बाबू तू यू पहला काम कर देंदा ना, म्हारी बात मान लेंदा, तो शायद तेरी गेल्यां इतनी दुर्गति थोड़ी करावां, जितनी करनी पड़ी। इमरजेंसी थी म्हारी भी भाई। मजबूरी थी। हाँ बेटा, ठीक कहा, मन्नै भी कोनी बेरा था अक मेरी इतनी लायक औलाद सै। ये बेरा पाट गया ना बाबू, ये मेरी तो कर दे आरती और इसकी कर दे पूजा। बेटा, जे इन्हें लखणां पै चाले गए ना, तो पूजा भी हो जाएगी और आरती भी, सारे काम हो जाएंगे। थोड़ा टाइम तो लाग्या करे ना, कोई भी काम हो। लखण नै बाबू हमने गलत के कर दिया? ना बेटा। न्यू बता, के गलत करया हमने? और जो ये गाल में खड़े होकर ये मशहूरी करनी, डोंडरे करो हो, ये अच्छे कोनी लगदे। आगी समझ में? इसा ना हो के आज तो तू दो रोटी खावे है, तड़के तन्नै उनके भी लाले हो जा। बेटा, एक बात बताऊं, ये ठोकरां में टूक मिलाण आली नै रोटी खाणा कोनी कहा करें, है ना? इसनै टाइम पास करणा कहें, और मैं अपना टाइम पास करूँ। तो आज के टाइम पर टाइम पास करना भी सब तै बड्डी बीमारी है, बीमारी है। बीमारी ना है। बीमारी है और के है? थारै बीमारी लाग रही है या थारी मजबूरी हो रही है अक मेरे ती दो रोटी देणी, अक लोग तो मन्नै गाल ना देण लाग ज्या, न्यू ना कहण लाग ज्या, बापू धक्के खांदा फिरै है। या बीमारी है बेटा। फर्ज वो होया करे जो माणस समझ्या करे। अरे मैं थारै किमे कोनी कहंदा, उड़ै गालां बोल्या नी, आड़ै बोलदा नी, क्यों आए हो आड़ै? तो बस। क्या खातर? ना बोलता तो, हम तो न्यू समझाणा आए थे तन्नै, बोलिए भी मत। मैं 2 महीने का बालक सूं, मन्नै समझाणा आए हो तम? थारा बाप होऊंगा मैं, इतनी समझ तो मेरे में भी होगी। तो हमने फिर के काची छोड़ राखी है औलाद में, सारे काम तेरे करण लाग रे। ओ भाई, हाथ जोड़ूं तेरे आगे, अर बेटा तेरे आगे भी। मैं थारे गेल बात कोनी करता, किमे कहंदा कोनी। देखण लाग रहा हूँ, चलता था। हाँ, बेरा है, चलता तो देखेगा ना बेटा। अरे, और देख था तू, अर के कहा करदा? अब बाबू, हमने दोनों भाइयां ने तेरे बिना नींद कोनी आवे। अर आज के कहा है? अक बाबू तेरा ऑपरेशन करवा दूं। जिसकै इतनी बढ़िया औलाद हो ना, उसने ऑपरेशन की जरूरत ना होया करे। तो ठीक सै, अपनी इस ज्ञान की पिटारी ने बंद रख, और कोई दिक्कत समस्या हो तो हमने बता दिए। ना, थारे बरगे सपूत जिसके पैदा हो जाए, उसने के दिक्कत हो सके? लग गया ना चलत्तर खिंडाण। तो रोवे क्यों है? ना बेटा, मैं रोऊं कड़े, खुशी के आंसू है। अगर मेरी इतनी बढ़िया औलाद है, मैं खुश तो होऊंगा ना। ठीक सै, टाइम पै आके रोटी खा लिए, उड़ै बोई हम धरी पाऊंगी। मैं तो जाऊँ ड्यूटी पर। घर क्यां नै के जवाब दूंगी मैं? देराणी जिठाणी सारे पूछेंगी, मेरे धोरै कोई जवाब कोनी। के कहूँगी कि मेरा माँ जणा सा मार दिया, घर तै बाहर काढ दी। अर जै नू भी कह दूँगी तो मेरे बेटे के ब्याह में अड़चन आओगी। यो कौन है भाई? ट्रेन का भी टाइम हो रहा है। मेरे पास एक ही रास्ता। भाई। के करण लग रही है? भाई, हाँ? मैं जीना कोनी चाहती। साइड हो रे, लाओ, साइड हो। मन्ने मरण दे। खड़ी हो, खड़ी हो, एक बार खड़ी हो। तेरा हाथ जोड़ूं, मेरे धोरै कोई रास्ता कोनी। मेरे ती बता बाहण, मेरे ती बता बाहण, कोई बात कोनी, आजा एक बार। ए, आजा, आजा। भाई, बात जो तै आई थी अपने घर नै, मेरे एक ही भाई सै, उसके जो बेटे की बहू आ रही है ना, बेली ना धर भाई, मैं घर तै बाहर काढ दी बेटा। कोई बात कोनी बेबे, तू मेरे गेले चल, मैं चलूंगा तेरे गेले उनके घरां। ना भाई, मेरी उस घर में इतनी बेइज्जती हुई है, मैं इब उठै जाण का नाम भी ना लूं। और जब मैं चली गई ना, तो मेरे भाई नै दो टूक भी मिलने मुश्किल हो जाएंगे रे। इसा पाप मेरे तै कोनी हो रे। तू टेंशन ना ले मेरी बेबे, मैं तो नू देखना चाहूँ, इसा निर्भागा आदमी कौन है जो बेली नै ठुकरावै है। बेली मैं लेके जाऊंगा और भात मैं भरूंगा बाहण, मेरा भी क्या मान। मेरे एक बार कहण तै उनके घरां चल बेबे, चल आजा। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा कोई जा रहा, कोई योगी कोई भोगी बन अपना कर्म निभा रहा। इब के लेण आई है तू रे? अर यो कौन पकड़ लाई? ए बहू, हम तेरे तै बात करण खातर कोनी आए। हाँ भाई साहब, के बात है? के लाग गया? तेरी भाण को लाग दी के? तो इससे भी के बात करो हो? ए बहू, रुक जा, मैं तेरे तै बात कोनी करना चाहता, मैं भाई साहब तै बात करना चाहूँ। हाँ भाई साहब, तेरी भाण लाग दी होगी या? के बात है? बोलेगा कोनी बोले? भाई, मन्ने सारा बेरा है, अक मेरी भाण भी है अर मेरा फर्ज के, मन्ने वो ही बेरा है, फेर मेरी चलदी कोनी। चलदी कोनी के चलाणा कोनी चाहंदा? बोल, तेरा हाथ पैर कोनी तेरे? बता, तो तू इस ढाल हो गया भाई, मन्ने बेटे हुए दोनों, इनका हाथ में जिम्मेवारी सौंप दी, तेरी जिम्मेवारी खत्म। वाह भाई, मान गया तन्ने तो। या रेल तळै कटण जा रही थी, जै इसकै किमे हो जांदा, फिर दिखा देंदा तू गाम में मुंह? बता, इसने इसकी जमीन भी तेरे नाम करवाई होगी, इसा तो दे दे इसकी जमीन इसने वापिस, जब क्यों के सड़ के सड़ ले ली। या के चाहवै, जाके पाटड़ पे खड़े हो जा, या नू चाहवै कि मेरा सोना चांदी का भात भर दो, अरे मान सम्मान कर दो, वो काफी है। अरे भले माणस जो फुटपाथ पर होवै हैं, दो वक्त की रोटी खावै हैं, जिनका जमीन जायदाद कुछ भी कोनी, वह भी छोरी का मान सम्मान रखै हैं। अरे डूब के मर जाना चाहिए था इन्हें। तो हम के करें? इनकी नौकरी छूट गई, बाबू बीमार हो गया, ये इनके 4 दिन तो नौकरी लागी है, ये उस पर घमंड करके दिखावै। कित्ते के भर दें हम? बेटी, मन्ने किमे कोनी चाहिए, बस मेरे बारणा आके खड़े हो जाइयो तम, यो ए भतेरा मन्ने। बुआ, हम भी इस गरीबी के चलते मजबूर हो गए थे, इसलिए तेरी बेइज्जती करनी पड़गी। नी, म्हारा कोई इरादा इसा कोनी था, तन्ने बेरा है, इंसान टोटे में ज्यादा मरा करे। बेटी, मन्ने तो किमे मांग्या ही कोनी था, मैं तो बेली लेके आई थी। मैं नू चाहूँ थी मेरा मान सम्मान करो, चाहे तम 1 रुपया लेके मेरे पाटड़े पे चढ़ जाओ, पर आ जाओ बेटी। सही कहो हो बुआ, म्हारे पै बड़े छोटे की इज्जत करनी कोनी आंदी। क्यों, माँ बाप तो है कोनी जो वे हमने सिखांदे। अर सास, सास तो आण तै पहले ही चली गई थी। बापू की हमने कदी कदर कोनी करी। बेटा, एक बात कहूँगा कि टोटा नफा आणी जाणी चीज हो है, माणस नै इखलास नहीं खोणा चाहिए। अर उस घर में तो टोटा रहवै ही रहवै, जड़ै एक दूसरे नै देख के एक दूसरा जळ्या करै है। न्यू कहा करै, दुश्मन भी बारणा आगै आ जा ना, तो उसकी कदर करनी चाहिए। या तो फिर भी थारी बुआ थी, अर मेरे ती के कह भाई तू, पंचायती माणस था, सबके फैसले करया करदे, मगर आज अपने घर में हम कमजोर पड़ गए। अर किसके आगे? अपनी औलाद का आगे, अपने जाम्योड़ा आगे। क्यों? इस बात का बेरा तने? न्यू अक लोग न्यू ना कहवे अक पवन के बीरबानी कुण दी, अर ये बालक धक्के खांदे फिरे हैं। न्यू चुप रहा था। और के जाने तू कमजोर, कमजोर कोनी था किसे भी। फिर करूं बाबू, के? चुप हो जा, ना शर्मिंदा करे हमने और। बेटा, तेरे ती के कहना है? तेरे ऊपर कोई उलाहना कोनी लाडो, तू बरेड़ी जाई है। जो मेरा खून मन्ने धोखा देण लाग रहा था, तो तेरे ती उलाहना के है? बाबू, तेरे पैर पकड़ा, इतने शर्मिंदा ना करे। तेरी ये बात सुन के हम मर जावां बाबू। बाबू, माने है कि म्हारे पे गलती हो रखी है, इतनी बड़ी गलती हो रखी कि कोई और माँ बाप हो तो शायद माफ भी ना करे, लेकिन थारे तै या आस है कि हमने माफ कर दो और हमने सुधरण का एक और मौका दे दो।